शुरू करो अंताक्षरी, ले हरि का नाम, हाला गोली बंद करो, करना है कुछ काम। तो म से गाना गाओ। म से हाँ म से मम्मी गोड़ ना लागे दुल्हा पापा गोड़ ना लागे मम्मी गोड़ ना लागे दुल्हा पापा गोड़ ना लागे आवटे मोड़वाए दुल्हा धनी गोड़वा लागे दुल्हा धनी गोड़वा लागे दुल्हा त हंस गई हसे हाँ हमरो के लगही सुतालिए आमा, हमरो के लगही सुतालिए आमा, बेटा राउर पी के रोज करेले डरामा। अरे आधी आधी रतिया में भट्ठी पसे आवेले, पीटी के कवाड़ी हमारा के जगावेले। अरे मारे खाती दौड़े लेके बसवा के खामा, बेटा राउर पी के रोज करेले डरामा। म से गाओ। अरे फिर से म से हाँ। म से मछरी के जैसन पियवा रखले बतार के मछरी के जैसन पियवा रखले बतार के रहब नहीं सकी हम ऐसन बतार पे रहब नहीं सकी हम ऐसन बतार पे का भइल बा अइसन करनियो भतार में? कर कुछ नइखे घूमता झार के रहब नहीं सकी हम ऐसन भतार पे मछरी के जैसन पियवा रखले बतार के कस गई ना कसे तब त जानई हरे रहया पानाई यार पे। ठीक बा। अच्छा कसे गाओ कोनो? हाँ कस गई केहू के रोआवल बहुत बात नइखे, वाह अरे केहू के रोआवल बहुत बात नइखे, रोआ के हंसावल बहुत बात होला, रोआ के हंसावल बहुत बात होला, असरा धरावल बहुत बात नइखे, असरा पुरावल बहुत बात होला। अरे केहू के मुआवल बहुत बात नइखे, मुआ के जियावल बहुत बात होला, मुआ के जियावल बहुत बात होला। ल से गाओ। लसे हाँ सुनाओ सुनाओ जल्दी से, सोचा तानी तनी वनी हाँ जल्दी सोचो। लाओ लाओ पिया जी बंदूक लड़ब हम जेठानी से हम कहीं हमारा से लाओ लाओ पिया जी बंदूक लड़ब हम जेठानी से काहे काने पे बंदूक रखूंगी हाथे तेलावरिया कंधे पे बंदूक रखूंगी हाथे तेलावरिया पिया कमरा में खसू पेस्तौल लड़ब हम जेठानी से पिया कमरा में खसू पेस्तौल लड़ब हम जेठानी से। तो और कोनो काम धाम नहीं के त का करबू? सॉस से अब गाई ना सॉस सॉस से से। हाँ तो सोची सोची
कि सैया लइका नियर सूती जाला कोरा में कि सैया लइका नियर सूती जाला कोरा में दिया के अजोरा में ना अरे से जिया पयावेला तो अचरा के बुढ़ेला ओढ़ना बिछौना अपना लत से बिटुरेला ओढ़ना बिछौना अपना लत से बिटुरेला कि केतनो दूधावा पियाई हो केतनो दूधावा पियाई भर कटोरा में दिया के अजोरा में ना सैया लइका नियर सूती जाला कोरा में हो सैया लइका नियर सूती जाला कोरा में दिया के अजोरा में ना दिया के अजोरा में मौ से इंकरा का बा लेकिन वीडियो बहुत ही लंबा हो गइल बा ऐसे वीडियो के एंड करतन जा चलिए अगला वीडियो में मिलतन जा और के गाना अच्छा लगला हमार की यहाँ कमेंट में जरूर बताएम लोग चलिए अच्छा लगल होके तो लाइक करेम लो और अगला वीडियो खातिर कमेंट करेम लो।